राव जी ज्ञान गंगा स्टूडियो में आप सभी श्रोता लोगों को म्हारी तरफ सूं घणे घणे मान सूं राम राम सा और जय माता जी री सा और हुकम नूण प्रणाम। और राव जी ज्ञान गंगा स्टूडियो आप सभी श्रोता रो ही है सा और हुकम आपने अच्छी अच्छी ज्ञान री बातां, हंसा मिसकरी रा चुटकला, ऐतिहासिक बात और दंत कथा माथे आधारित बात, ए सब आपने राव जी ज्ञान गंगा स्टूडियो माथे सुणने मिलेला। और आप सभी श्रोता ने म्हारो ओ ही कहणो है कि अच्छी अच्छी ज्ञान री बातां सुणो और इण चैनल ने आप लाइक, शेयर और सब्सक्राइब करजो साहब। और हुकम अब मैं आपने एक शंकर भगवान और पार्वती जी री बात सुणाऊं कि भाई पांच पंचां रो, मृत्युलोक रा पंच है, पांच पंचां रो न्याय किकर हुयो, जो आप ध्यान लगा सुणो सा। एक समय री बात है मूलचंद जी। हाँ, राव जी। कि शंकर भगवान और पार्वती जी मृत्युलोक रे मायने आय गया। अब शंकर भगवान और पार्वती जी मृत्युलोक में आया, और आगे एक कोई छोटो सो गांव आय गयो। अब उण गांव रे मायनू एन रस्तो बेवे, अर मूलचंद जी काई करियो, शंकर भगवान और पार्वती जी नांदिया ऊपर चढ़ियोड़ा चढ़ियोड़ा बेवे है। हाँ राव जी। और बेता बेता एन गांव रे चौवटे खने आया, नीचे उतर गया। तो आ एक मर्यादा होया करे कि भाई जो समझदार होवे नी, और जो ऊंट घोड़ा एड़ा कोई भी साधन माथे तो गांव रे मायने चढ़ियो निकले तो कोई नी, और नीचो उतर गांव बारे जा, अर पाछो विने है जको ऊंट घोड़े माथे चढ़ जावे। अब मूलचंद जी, शंकर भगवान री दृष्टि पड़ी के पांच पंचां रो चांतरो। हाँ, पड़ी सा राव जी। अब उण चांतरे माथे पांच पंच बैठा जको बहुत ही अच्छो अदल न्याव करे। करे। शंकर भगवान उण चांतरे रे खने आया, के मूलचंद जी तीन बार उण चांतरे नमस्कार कर या। अब नमस्कार करता टेम लागी है, अर पार्वती जी री नजर पड़ गई। अर पार्वती जी हामी झांकियो, आ रा रा रा, वाह रे भगवान, वाह रे ईश्वर। हाँ। और देवाधिदेव महादेव तीन लोक रा नाथ बाजे। हाँ, बाजे सा। अर आरो ही भले ऊपर है कोई, जका ने ए नमस्कार करियो है। हाँ, राव जी। अर शंकर भगवान अर पार्वती जी गांव बारे निकलिया है। हाँ, राव जी। अर पार्वती जी देख बोलिया, हुणो पतिदेव, अर आप को सबसे बड़ा देव हो। हाँ। अर एक छोटो चांतरो जकने आप नमस्कार क्यों करिया? करिया? शंकर भगवान कह्यो, हे पार्वती जी, छोड़ो कोनी, म्हारे जचगी बेता बेता। अर मैं नमस्कार करिया, तो इण मायने अपणे कोई घाटो है कोई नहीं। पार्वती जी हठ लियो, शक्ति हा ही बचे। हाँ। अर पार्वती जी कह्यो, बाबा, या तो मने इण बात रो मेनो दे दो, अर नितरी थारे म्हारे अबे बात बैठे कोई नहीं। शंकर भगवान देख बोलिया, ओ पार्वती जी, क्यों बात रो बतंगड़ बणावो हो? अर थे जको क्यों आगे बात बधावो हो? अर म्हारो कहणो मान लो। शक्ति देखन बोलिया, नी बाबा, थे नमस्कार करिया तो करिया ही क्यों? अर मने इण बात रो मेनो देवणो पड़ी। उण टेम रे माई शंकर भगवान कह्यो, अब पार्वती जी यूं करो, हाँ। इण गांव मील आधो मील आपां अलगा हालो। हालो। अर मैं थाने ज्यूं कहूं, ज्यूं थे करिया जाजो, अर मैं थाने इण बात रो मेनो दे देऊं। अब मूलचंद जी, शंकर भगवान अर पार्वती जी कोई 1 किलोमीटर तक गांव आगा पुगा है। हाँ, पुगा सा। अर आगे एक म्हारा ज्यूं लाई भोळो सेणो आदमी। हाँ, राव जी। जको बो आपरी लुगाई ने ले परो, अर पाछो आपरे गांव गयो। जावे है। अब बिने कांई के छोटा थका रा माता पिता गुजरगा हा, अर काका बड़ा मिलन बिने परणाई दियो। हाँ रावजी। अब वा पहले फेरे तो बिनी लुगाई आई, जको एक रात री। हाँ री सा। जणा हावळ बा धणी री शकल है जको पहचाण नी सकी। हाँ। अर 2, 3, 4 साल बाद में बिनो मुकलावो करियो। करियो। अर बो धणी लेन रवाने हुयो, तो आ तो लाण हावळ चेहरो ही जाणती कोई नी। अब शंकर भगवान कह्यो, पार्वती जी, अर अब मैं थाने पंचां रो है जको पूरो ज्ञान बताऊं के भाई मैं नमस्कार क्यों करिया के आं में ए मोटा गुण है। अब मूलचंद जी, शंकर भगवान कह्यो, पार्वती जी, थे जाओ जो सुगन चिड़ी रो रूप बण जाओ। इतो कहता ही शक्ति चमत्कार हूँ हुगन चिड़ी बण परान एक दरखत रे माथे बैठ गया। अब अठीनू शंकर भगवान ऊबा है, अर के बो आदमी आपरी लुगाई ने लियोड़ो हाथ में थैलो, अर लार लार लुगाई रिमा क जिमा क रिमा क जिमा क बेवे है, अर उठू खने आय। अर खने आया न के बो देख बोलियो, बाबा ने देखिया नी, के राम राम सा, के राम राम सा, राम राम सा। अब बे दोई धणी लुगाई बेवे है। अर मूलचंद जी, महादेव जी बिन भाई रे जेड़ा रा जेड़ा बण गया। हागे रूप रंग पगरखी कपड़ा, कोई जे चार गांव रा लोग भेळा हो जावे तो कोई यूं कह सके कोई नहीं। अब ए दोई एक जेड़ा बणगा, अर दोनों शंकर भगवान उन्हें खवा रहा है जो कोई धक्का देवे जोड़े बेता बेता। हाँ सा। अब उठू हो एक पावंडा बुआ है, अर के आगे है जको दो मार्ग फंट गया। अब एक डावो अर एक जीवणो मार्ग फंटता ही बेचारो बो हाचो हो नी। हाँ। बो आपरे लुगाई ने कहो, ओ अपणे ओ मार्ग जाई गांव। हाँ। अर के शंकर भगवान जीवणोड़े मार्ग माथे ऊपर आ, अर के लो अठीने आओ रे अपणे ओ मार्ग जाई। हाँ रावजी। अर के आ देखियो, आ रा रा रा, थारी बिरजाणो, थारी घोड़े री मारो घर जाई, भालियो कुतियो कादा में बैठ गयो। अर ए दोनों ही तीन पुर्रा तोड़िया वे ज्यूं ऊबा ऊबा कूदे। अर हागे ही ये तो डबल रोल बण गया। अर आ एकदम विचार में पड़ी। पड़ी। अठीने शंकर भगवान रूप पलटियोड़ा न के लो, हमें मोड़ो हो जाई अपणे हालां। हालो। अठीनू मूलचंद जी, वो हाचोड़ो इलाई कहवे के लो, आपां हालां अपणे गांव। हाँ सा। के वो हाचोड़ो कह्यो रे भाई, थू कुण है रे? के शंकर भगवान कहे, थू कुण है रे? अरे के मैं तो मारे हारे गयो, मारी लुगाई ने लाऊं ने, अर मारे गांव जाऊं हूँ। अर थू बेटी रा बाप माने बीचे क्यों तंग करे? शंकर भगवान कह रे, मैं मारे हारे हूँ जको मारी लुगाई ने लायो हूँ, अर थू बीचे धणी बण गयो। अब आपस में आ रे तू तू मैं मैं हवा दीजो होणो हरू होय गयो। आखिरी में आ लुगाई हावळ देख बोली के हमें लाज राखिए हुवे काई। अर मामलो है गड़बड़ होय गयो। अर आ लुगाई देख बोली, अब थे दोनों हो एक उणियारे, अर मैं थारे दोनों हूँ एक ने ही हाथे हालूं कोई नहीं। हमें ओ हामी गांव दिखे है, अर इण गांव रे मायने थे हाल जावो। हाँ। जको भाई गांव रा पांच पंचां ने पूछां। पूछां। अर जे पंच कोई न्याय री बात करी, जणा तो मैं थारे एक जणा रे हाथे हाल जाऊं। अर नितरी पंचां ने केऊं, पंचां ओ मने है जको मारे पाछी पीर पुगाय दो। अर शंकर भगवान देख बोले, ले हाल, गाम में हाल जको आपां पंचायती कराऊं। ओ के ओ भाई जी, क्यों फालतू रे मायने थे ओ उदंगण करो हो? करो। अर थे थारे मार्ग जावो और मैं मारे गरीब आदमी मारी लुगाई ने लेन मारे गांव जाऊं। हाँ। अर थे पीछे आन ओ केड़ो गांधो फसाय दियो। महादेव जी कह रे, हूँ मारे बोलो बोलो जाऊं तो मारी लुगाई ने लेन, अर थने बेटी रा बाप शर्म नी आवे, तू पीछे धणी बण गयो। आ लुगाई कह्यो, थे हाका करो ही मती। अर मारो कहणो मानता वो तो इण गांव रे मांय हाल जाओ। अब मूलचंद जी, शंकर भगवान, अर वो बिचारो सासरे हूँ आयो जको, ए दोनों गांव रे चौवटे में पहुंच गया। अब गांव रे चौवटे में एक बढ़िया चांतरो बनायोड़ो। बणेड़ो। बिण चांतरे रे माथे बैठ, अर ए मरतु लोक रा पंच है जको न्याव करता। करता। अर एकदम दूध रो दूध, अर पाणी रो पाणी कर देवता। देवता। आ सा, अब मूलचंद जी गांव रा भेळा हुया रे भाई, ए दो एक तरह रा, ए कठूं आया है? आया है। अर आने पूछां तो खरी। खरी, पूछो। अब उण टाइम में गांव रा कह रे भाई थे हो कुण? कुण? के मूलचंद जी वो हाचोड़ो केवे, ए ओ भाई साहब, मैं तो मारे हारे मारी लुगाई ने लेन आयो, अर मारे गांव जाऊं, अर ओ भाईराम कांई ठा कुण ही है, जको मारे जड़ो जड़ो बण गयो। जिते शंकर भगवान कह देख मुंडो करियो फाटड़ो बूट वे ज्यूं, अर बोलनो ध्यान राखजे तू। हाँ। गांव रा कयो, कांई बात है सा? के शंकर भगवान के सा पंचां, थोड़ो न्याव हावळ करजो। अर हूँ मारे हारे, हूँ मारी लुगाई ने लेन आयो। आयो। अर मारे गांव जाऊं, ओ बीचे भाई बेरूपियो कांई ठा कठूं आय गयो। अर दो रूप बणायोड़ो जो मारे जड़ो और जड़ो बण गयो। अब गांव रा कयो रे पंचायतियां तो घणी करी, अर हमके आ पंचायती करी जणा ठा पड़ जाए। अब गांव रा पूगा जको खेतो जी, पीतो जी, हरको जी, नेमो जी, नारायण जी, डूंगरो जी, पेमो जी, खरतो जी भेळा आय गया। अब कोई छोरा ने मेलिया रे जाओ, अर बां पांचू ही पंचां ने बुलाय लेन आओ। अब मूलचंद जी चार पंच तो बे आयगा, अर हगळा में मानीजियोड़ा हरनाथ जी नांव रा पंच हा, जको बे थोड़ी जेज कर जी। हमें ओ खातो खातो बोले रे बावजीड़ा, मैं हाचो। अठीने महादेव जी के भाईड़ा, मैं हाचो। अर पार्वती जी चिड़ी बणियोड़ा ने देखे, आ, जिए बाबा, जिए। अर कांई राम रड़तालो मांड दियो। अब पार्वती जी अचूंबो करे, वाह रे बाबा, वाह रे बाबा, थारी तो लीला रो पार है कोई नहीं। अब पांचवा पंच हरनाथ जी नांव रा आया है। आया। अर आन कयो रे भाई, अर छोटी एक पंचायती न थारूं अजे निवड़ी कोई नहीं। गांव रा कयो के अजे है नी, जको थे पंचायतियां पहली करी जको कर ली, आ पंचायती करो जण थारी ठा पड़ जाए। कांई बात है भाई? के लुगाई तो है एक, अर एक जैड़ा दो आदमी है। तो भाई जको इणो हाचो पति है, बिने हाथे नी मेली तो थाने राम जी माफ करेला कोई नहीं। अर वह पांचवो पंच भगवान रो अंतर ध्यान लगाई परो। अर बिण चांतरे ने नमस्कार कर लिया। अब मूलचंद जी बढ़िया है जको धूप दीप जोत कर परी। करी। अर वो पांचवो पंच कयो रे भाई, अर अब यूं करो, प्रजापत रे घरूं एक कोरो घड़ो मंगाय। अब कोरो घड़ो हाथों हाथ केवतां ही फटाफट लाइन दे दियो है। दियो। अब वे पंच देख न बोलिया, जको बो हाचो हो नी बिणो धणी। हाँ। बिने कयो है भाई, अर आ लुगाई किणी? बो कयो सा मारी। अठीने महादेव जी बणियोड़ा के मारी है सा वो मारी। क्यों? झूठो होवे जको खातो घणो बोले। अर घड़ी घड़ी रे बोल बोल के ही, अर होगना खाई जाई कोई अणगिणती री। हाँ। पूरे राजस्थान में ही नी वे जितनी सोगना खाई जावे। क्यों झूठा रो कायदो वे के सोगन जको फटाफट खाई, घणो खातो बोली, वो मूलचंद जी हमेशा ही झूठो होवे। अब वे पंच देख न बोलिया, जकनी भाई लुगाई है, जको इण घड़े रे मांई बड़ जाए। अर वो हाचोड़ियो कयो, हे, ए लो कुतियो कांधा में बैठ गयो। अरे मारा सेपन पाट, मैं थने चाटूं, थू मने चाट, भाई आयो हड़के पड़के, अर बाई बैठी लपटो घोळे। घोळे। अर दिख ली हीदां री होय के लेणा एक न देणा दोय। दोय। बेन रे बीरो आयो, बेन मन में हड़हड़ हंसी, टके री दी कांचली, न बे तो 100 रुपया री ले गो कसी। कसी। ओ हाचोड़ो जाणियो रे, पंचां ने रिश्वत दे दी, अर हमें लुगाई अपणे रे कोई नहीं। बो मोळो पड़ियोड़ो, अर मन रे मांई चिंता फिकर करे, वा रे भगवान, वा रे ईश्वर। अर हमारा आधो घंटो पहला तो अर राजी खुशी अपणे घरे जावता हा। अर हमें ओ भाई राम आय परो धणी बणगो। अर अपणा है जको लुगाई टाबर छोड़ाय गया। अब मूलचंद जी पंच देन बोले, ले भाई, घड़ा में बड़ जा। अर लुगाई थारी है, जणे घड़े में बड़। ओ कह्यो पंचां ओ, ए इता खुणिया खुणियाणी थाने हाथ जोड़िया, अर मिनख कोई घड़े में बड़ीजे? कोनी बड़ीजे सा। के महादेव जी पहाड़े भणियोड़ा देन बोलिया, देख, ओ नकटो हाव झूठो है। अर नितरी, ओ बंदो हाव हाचो, थे केवो तो मैं तो चार बार घड़े में बड़ बड़ निकळ जाऊं। निकळ जाऊं। के बो हाचोड़ो कह्यो सा ओ, आछी तरह बैठजो, अर पंचां मेहरबानी राखजो, अर मैं तो म्हारे हमें गांव जातो क्यों, थे एड़ा ही न्याव करो। करो। जिते पंच महादेव जी ने देख बोलिया, भाई कीकर लुगाई थारी है? के हाँ सा, मैं तो म्हारे हारे हूँ आवतो हो। अर ओ बिचे कोई ठा भूत कुणी आन बड़ गयो। तो ले भाई, अर थू हाचो है तो घड़े में बड़ जा। बड़ जा। अब पार्वती जी हुगनसिणी भणियोड़ा देखे, अर मूलचंद जी शंकर भगवान पावन गुटको साज लियो। अब पावन गुटको हाज परा, अर उण घड़े रे मांई बड़ गया। छोटा बड़ परा, अर घड़े में बड़िया न पंच पूगा जको अंगोछे ऊपर मुंडो बांध लियो। अर बिने ऊपर बढ़िया एक छितर रो भाटो 5.5 किला रो लेन मेल दियो। अर मांयने अंधारो हुयो। अर अठीनूं तावड़े में घड़ो तपे। अर बाबे ने तपणो हरू होय गियो। अर बो बारे हाचो हो, बो पंचां ने देखन बोलियो, पंचां, हमें आछी तरह बैठजो, अर मेहरबानी राखजो सा, अर जण हूँ तो हमें जाऊं। हाँ। तो मूलचंद जी, दुनिया में कह नी न्याव ही वे है, अर भगवान सब री है जको खबर लिया करे। अर पंच देख बोलिया, रे भाई, थू होळे आना हाचो है, अर इण लुगाई ने जो थारे हाथे ले जा। आ थारी ज लुगाई है भाई, अर इणो है जको ओ धणी हो कोई नी। अर झूठो है, जण ओ घड़े में बड़गो, अर नितरी हाचोड़ा हूँ बड़ीजे कोई नी। अब मूलचंद जी बाबे ने मांयने तपे ने अठीने शरीर रे मांयने बळत उठी। उठी। अरे भाईड़ा, बारे तो काढो, के एड़ा काम किता करिया? अरे भाईड़ा, ओ जिंदगी में पहलो ही काम है। अरे हाल भागी हमें घर आया, अर राजा रे घरे भेद केवाया, साई करी म्हारा गोगा पीर, भळे एड़ी कदे ही नहीं खाऊं खीर। खीर। अर हमके एकर बारे काढ दो, तो आइंदा हूँ किणी लुगाई रा धणी बणां कोई नी। अरे तीनां भागां तलाक है, अरे एकर मने घड़े हूँ थे बारे काढ दो। वो हाचोड़ियो कह्यो, रे बापूड़ा, थोड़ो म्हारे गांव पूगूं, जिते थे अने छोड़जो मती। अर हूँ गांव पूगां पछे थे अने बारे काढ देजो। अब बो तो आपरो ले थैलो। अर गांव रा कह्यो, भाई है, तू थारे बीर जा, अर ओ थारो धणी है, बो तो रवाने होय गयो। वो देखियो रे बेटो लारे भळे आ जाला। अब मूल जी वो कांई करियो है, 61 62 लफूक लिखतर कानां ऊपर कर, गुदी रे लारा कर, फटकारा बाजे है, अर खातो खातो बेवणो हरू है। घंटो डेढ़ एक हुयो ने बाबो मांयने तपे, रे भाईड़ा पंचां बारे तो काढो। अरे थाने तो बार ही बार नमस्कार है, अर हमें मने थे बारे छोड़। अर पंचड़ा देखियो रे, हमें वो तो आपरे ठाए गयो, अर हमें इने जो छोड़ दां। हाँ। अब वो भाटो आगो ले, अर अंगोछियो खोलता ही मूलचंद जी बाबो पाउन गुटको हाजन ता, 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 हपीड़ बोलाय दियो। अब गांव बारे गया है, अर परसीना रा घाण होयोड़ा, अर अठीनो हुगन चिड़ी बणियोड़ा, हा जको पार्वती जी पाछा हागे रूप रे मांय आय गया। अर देन बोलिया पार्वती जी, अर मरतू लोक रे पंचां रो न्याव देखियो? देखियो। हाँ बाबा, देखियो। तो शक्ति, मैं इण वास्ते इण पंचां रे चातरे ने नमस्कार करिया, के भाई मरतू लोक रे पंचां ने बारी बार नमस्कार है। अर मैं नमस्कार करिया, थे जको जिद पकड़ लियो। जणा थाने म्यानो देवणो हो, इण कारण सूं मैं ओ तोजो रचायो। अर देखो बापड़ो रस्ते बेतो जके ने मैं दुखी कर दियो। अब इण कारण सूं जो संसार रे मायने पंच है, अर अच्छो नीति रो, अर अच्छो न्याय री बात केवे, बांरो तो आज रे दिन भी बहुत ही अच्छी बांरी शोभा है। अर जो पक्ष करे, अर रिश्वत खावे, तो बाने राम जी रे घरे जागा मिले कोई नहीं। अब शंकर भगवान ओ पार्वती जी ने दृष्टांत बताई परा, अर उठूं रवाने हुया के पार्वती जी, ओ संसार चार जुगां रे मायने आ रीति है के जो आदमी साचो वे, साच ने कदी आंच लागे कोई नी। अब देख लो, ओ हाचो हो, जणा आपरी लुगाई ने लेन गियो। गियो। अर मैं झूठो हो, जणा घड़े रे मांई 2 घंटा तांई है जको कित्ती तकलीफ देखी हूँ। देखी। अर पछे ही हाथा जोड़ी करन छूटणो पड़ियो है। पड़ियो। अब उठूं रवाने होण लागा, तो म्हारे कहणा रो मतलब ओ है के साच बराबर तप नहीं और झूठ बराबर पाप, जिनके हृदय साच है तो उनके हृदय हरि आप। आप। जकने हृदय में साच है, उण हृदय रे मांय भगवान रो बासो होवे है। अर कूड़ काया रो खो होवे है। काठ में करोती, काठ नांव लकड़ी ने करोत है जको काट ने अलग करे, जिण तरीके झूठ बोलणा ऊं आदमी री हमुदी कदर घट जावे। तो आदमी ने हमेशा ही सच्चाई रो रस्तो झेलणो और सच्चाई रो साथ देणो और झूठ और अन्याय रो देणो कोई नी। जणा शंकर भगवान पार्वती जी ने ओ है जको न्याय री बात बताई परा। अर शंकर भगवान और पार्वती जी मूलचंद जी पाछा उठूं है जो कैलाश पर्वत रवाने होय गया। उठूं शंकर भगवान अर पार्वती जी रवाने होया है। अर उण टाइम रे मायने आपरा कैलाश पर्वत जाय परा। अर शंकर भगवान तो पाछो आपरो धूणो लगाय दियो। जणा शंकर भगवान कहो, पार्वती जी, आ न्याय अन्याय री अर मृत्यु लोक रे पंचां री मैं थाने आ कहाणी बताई हूँ। बताई। तो आपरे भी समझ में आई है कि भाई देखो, न्याय तो न्याय हुवे है अर अन्याय अन्याय हुवे है। बोलिए श्री शंकर भगवान की जय हो। राव जी ज्ञान गंगा स्टूडियो, इने लाइक, शेयर और सब्सक्राइब करजो सा। और सभी श्रोता ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा न घणा राम राम सा, जय माता जी री और नूण प्रणाम। ओम नमः शिवाय, जय शंकर।